बिलासपुर जिला तहसील बिल्हा के ग्राम पंचायत म कोटवार द्वारा सरकार के आदेश के हांका पारे गे हे, मुनादी कराए गे हे। एकर बावजूद लॉकडाउन के असर नइ दिखत हे। कारण हे पानी के समस्या। गांव के लोगन वार्ड नंबर 2 अउ कई वार्ड के महिला मन के घर टेप नल ले पानी नइ हबरत हे, जेकर सेती 1 किलोमीटर दूरिहा ले दूसर मोहल्ला पानी लेहे बर जाए ल परथे। रोजी मंजूरी बंद होए ले घर के गुजारा घलो नइ चलत हे। जीव ला सुरक्षित रखना भी हे, कोरोना वायरस के डर घलो हे, फेर सतर्कता अपनावत हे, समझाइश देहे जावत हे। महिला मन द्वारा प्रशासन अउ पंचायत ले पानी के समस्या ला दूर करे के मांग घलो करे गए हे। पानी के समस्या पारे गए हे, सुबह शाम पारत हे गा कोटवार। कहाँ का पारे गए हे? कि तीन झन चार झन एक जगह नहीं बैठना हे। तो ओकर पालन होथे गाँव में? गाँव में पालन होत हे। गाँव के बेटी बहू मन 1 किलोमीटर दूरी से पानी लाए जात हे गा, तो मन पानी टैंकर चाहत हन, निगम से पानी आए। जय जोहार, न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ ले हमन हवन बिलासपुर जिला के तहसील बिल्हा के ग्राम पंचायत कड़ार और प्रशासन के जो जनता कर्फ्यू के बाद लॉकडाउन करे गए हे, लेकिन गांव के जो समस्या हे, घरों घर पानी पहुंचना रहिसे, जो नहीं पहुंच पाते, जेकर चलते आप मन देख सकत हो कि यहाँ पानी लेहे के लिए भीड़ हवे। ये भीड़ के लिए प्रशासन के पास का उपाय है कि पानी ओकर घर तक पहुंच पाए? ये घर में पानी नहीं पहुंच पाते, जेकर चलते आज घरों घर से निकल के इतना समझाइश देहे के बाद वो मजबूरी के चलते आज पानी लेहे के लिए मजबूरी है, मजबूरन यहाँ बोरवेल के पास आना पड़त हे, जेकर चलते प्रशासन ला ध्यान देना चाहिए कि घर में भी पानी होना चाहिए, घर पहुँच पानी होना चाहिए। बिना पानी के तो कुछ गुजारा नहीं है। फिलहाल प्रशासन ध्यान दे, ग्राम पंचायत ध्यान दे, ये पानी कैसे करके व्यवस्था करे जाए कि एक साथ जमा मत हो। समझाइश दिए जाते कि एक साथ चार आदमी, छः आदमी एक साथ पानी मत भरे, एक एक करके पानी भरे, मास्क लगा के आए, समझाइश दिए जाते। हमू मन भी समझात हन।